क्या हाल है भाइयों, आ गए एक और नए ब्लॉग के साथ। तो कई दिनों में आज ब्लॉग की शुरुआत करी, कम से कम 2 या 3 दिन तो ऊपर हो गए होंगे। मैं अर नवीन जान लग रहा आज, कहाँ जावा है? स्पेशल चीज़ दिखाएंगे लास्ट में। एक चीज लेने जान लग रहे, प्लेट। प्लेट लेके आऊंगे। यहाँ है फिलहाल, यहाँ एक और स्टिकर की दुकान है। एक बार दुकान पर जाएगा, सामान ले आवे। पहुंच गया यहाँ दुकान पे, यहाँ से लेना वो सामान। एक बार पूछ लेना था इसने, नवीन ने। ये सीट ली है यहाँ पे दो, एक या, एक या। ये भी बताया नहीं रहे किस चीज़ की सीट है, दुकान पर जाकर बताऊंगे। चल पड़या भाई, वो दुकान का नहीं, ले लिया है सीट दोनों। दुकान में जाके मिलते हैं आपसे। ये मेरा भला किया भाई, ठाली, यू आ रहता उरा। कति ठाली हवाई करता। देखिए, बड़ा गुज्जर है यू। गुज्जर, गुज्जर। एक हरियाणा लिखा रहा है यहाँ, पीछे भी है। एक भी है, और भी है, खड़ी है, क्यों रे? यहाँ सरपंच भी लगा रखे। ये सरपंच लगा रखे हैं। या आईडी है इसकी। ये सोकर के शेर है रे, किसी भाई ने लगवानी हो, लगवा सकता है। एचडी प्रिंट, बेरा दुकान का नाम सब बना लो, इसकी जितनी वीडियो हकी था है। भाई, प्लेट काटन लग गया नवीन, दांत किरकिरे कर दिए ना तो कती है। काट लेंदे एक बार ने। ये आप नाप नूप का काट ली। ये देखो, ये वाले छेद के निशान लगा लिए इसके, ये जो मार्कर तो लग रहे। ओ भाई, ये डिलक्स की टेल पत्ती भी आ गई, जो पीछे लग रहा है, घणी डिमांड हो रही थी इसकी भी, आ गई है। तो छेद होने हो गया चालू, एक छेद हो गया, एक रह गया। भाई, ये दोनों छेद हो गए डन इसके। नीचे तो मतलब छेद लग नहीं सकते, मेरी मोटरसाइकिल में नीचे भिड़ने के नहीं, मतलब नट नहीं भिड़ सकते वहाँ जी। पीछे डबल टेप लगाऊंगे इसके, फिर चिपकाऊंगे। मैट लैमिनेशन करवाऊंगा इस पर। न्यून भी लगाओ करा। जरूर। ने काली करवा दिया पीछे तै, देखो आगे तै। यू भाई आज रूस रहा, बवासीर हो रही इसका। नंबर प्लेट कौन सी है? अरे, बवासीर का इलाज है मेरे धोरै। हाँ? जो ये लगी हुई है, वो बना दो। ये इस कलर की नियॉन लगवाऊंगे इस पर। लग गया नवीन कटन। नियॉन लाइट के टांके लगने चालू हो गए भाई। ये लगवाओ भाई, भाई सिर पे। अरे नितिन। अरे ओ बा, ओ। देखो भाई, वो टांके लग गया इसके, एसी बढ़ेगी या लगवा देते हैं। नियॉन लाइट लगनी हो गई है चालू। यार, ये चार के रुपये द्वारा भी लगे। तो भाई, ये काट लिया डबल टेप, डबल टेप तो चिपकाऊंगे। एल्फी तो मन मन इसके बीच में चल जावे, काम खराब हो जाएगा। लगा ले एक बार लाइट पर। तो भाई, नियॉन लाइट लगनी हो गई चालू। मॉडिफिकेशन चक्कर में उनका नाश हो लिया। नाश हो लिया मॉडिफिकेशन के चक्कर में भाई, कति गरीब हो लिए। बाद में ले लिए रे, ऑर्डर बनाना है क्या भाई? बनाना पड़ेगा, है कौन है वो? यो लोगो कह रहा, पट्टी कहना फिर इसका है। टाइट लवाई एक बार ने। बुलेट दी एक बार। लाइट लग गया इस पे। बढ़ा के दिखा एक बार ने। एक बार नु बड़ी डाल चेप लेना। या बड़ गया, देखो भाई, यो या नंबर प्लेट है जो, या लगाऊंगे इसके बीच में, और इसके चौगरदे नै गुलाबी नियॉन लाइट और बीच में बाज का प्रिंट, बाज का प्रिंट कढ़वा लेगा और फिर इस पे लगा कर फिर दिखाते हैं आपको। बाज प्रिंट भी हो गया, लिकड़ भी गया, लग भी गया। इब दिखाऊँ आपको बाज। देखो, ये कती एचडी प्रिंट है। प्लेट के भीतर का प्रिंट है यो। प्लेट के पिछली साइड चिपका रखे you. You उतार लेगा और इसका फुल एचडी प्रिंट है कती। इस पर साइड में नियॉन लाइट लगवा दे सफेद सी में, यहाँ बीच में धरी जाओगे ना, लगवा दे नियॉन लाइट इस पर। ये न्यू कह पहले जूस पीऊंगे, फिर काम करेंगे। पहले पेट पूजा, फिर काम पूजा। अपना जूस आ गया, जूस पी ले एक बार, चलते हैं दुकान पर, काम करवा ले। सिस्टम के नीचे रहना पड़ेगा। ये देखो, बताइए कैसा लग रहा है, दोनों कट्ठी बढ़ा के दिखा। इस पर तार ही नहीं लग रहे। देखो भाई, पूरी मेहनत हो रही इसमें। बताइए कमेंट करके कैसा लग रहे हो। फिटिंग होनी होगी चालू इसकी। इसकी बहन की हो के चल रहे। फिर वो गाना लाऊंगा, इसकी बहन की हो है। भिड़वा लेगा और इसने। यो फिटिंग हो गई है इसकी। बताइए कैसा लग रहा है, बढ़िया लग रहा है बाकी। इसकी वायरिंग कर देगा। सिर्फ वायरिंग का काम रह गया। कितनी बार और लगी भाई वायरिंग में? 10 मिनट मुश्किल। लोगों का करिए कती के? दिक्कत ना मानना। करवा दो वायरिंग, फिर बढ़ा के दिखाऊंगा ना। ये फाइनली यो लग के कंप्लीट हो गया है। तो इसकी लुक चेकआउट कमेंट करके बताइए कैसा लगे ये। पूरी मेहनत लगी इसमें बाकी। देखो पूरी बाइक की लाइटिंग। आज के व्लॉग में बस इतना ही, और बाकी देखेंगे। ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो व्लॉग ने, लाइक करियो, कमेंट करियो।